ॐ भूर्भुवः स्वः तत्सविदुर्वरेण भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् श्रीगायत्री चालिशा हे श्रीकलिमेघा प्रभा जीवनज्योतिप्रचन् शान्तिकान्ति जागृतिः शक्ति अखन् जगत् जननी गायत्री गायत्रिशुकितां प्रणिवो सावित्री स्वदा स्वापूर्णितां भूरिभुव सौमयुतजननी गायत्रि अक्षरि अक्षर परम परमपुनीता इनमे वसेशाश्रश्रुति गीता शास्वति सतो गुणी सते रूपा, सत्य सत्यसनातन सुधा अनोपा हंसारूढ सितम्बरदारि स्वर्णीकान्ति सुचि गगनविहारी पुस्तक पुष्प माला शुभ्रवर्ण तनु नयन विशाला ध्यान पुलकित हित होई। सुख उपजत दुख दुर्मति मति काम धेनु तुम शुरतरु छाया निराकार की अद्भुत माया तुम्हारी शरण ग्रहे जो तरे सकल संकट सो सो सरस्वती लक्ष्मी तुम काली, दीपे तुम्हारी ज्योति निराली। तुम्हारी महिमा पारण पावे जो शारद शतमुख गावे चार की मात पुनिता तुम ब्रह्माणि गौरी सीता महामंत्र जितने जगमाय को गायत्रिसविनाय तुमि रते मे ज्ञानप्रकाशे आलस्य पाप अविद्यानासि सृष्टिबिज जगजननि भवानि वरिदा कल्याणि ब्रह्मा विष्णुरुद्रस्वरूप स्वावे सुरताते थे, थे तुम भक्तन की भक्त तुम्हारे जननी पुत्र प्राण ते प्यारे महिमा अपरम पार तुम्हारे जय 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 त्रिपदा भय हार पुरी सकल में ज्ञान विज्ञान तुम अधिक न जग में आना तुम ही जानी कछु रहे न शेष तुम ही पाय कछु रहे न कलेश जानत तुम्ही तुम्हें है जाय पारस पर सिकुदात सुहाय तुम्हारी शक्ति दिपे सब धाई माता तुम सब थौर समाय कृ नक्षत्र ब्रह्मांड गणेरे सब गतिवान तुम्हारे प्रेर सकल सृष्टि की प्राण विदाता, पालक पोषक नाशक तात्रा मातेश्वरि दया व्रत पाति की वारि चापरि कृपा तु ओ तापरि कृपा करे सब को मन्द बुद्धि पावे रोगी पावे रोग रहित हो जावे मिटे कटे सब पीरा नासे दुख हरे भव भवीरा क्रुव कलसचित् चिन्ता नासे ना से गायत्रिभारि संतिहीन सु दिपा सुख सम्पति युध मोद मनावे भूत पिशाज सभि भैखार ये दूत निकट मेरे चित लाई अक्षत सुहाग सदा दाई गरवर सुख प्रदल है विद्वारहे सत्यव्रतदार जयति जयति जगदा बभवी तुम सम और दयालुन जो जूसी गुरु सुदीक्षा पाव सौ साधन को सफल बनाव सुमिरन करे सु बडे बागी लहे मनोरथ गृहविरागि अष्ट सेदि दाता सभि समति गायत्रि माता ऋषि मुनि जति तपसि योगि आरत अर्ति चिन्तित भोगि जो जो शरण तुमारी आवि शो शो मणि वाञ्छित फल पाव बलभूति विद्याल स्वभाव धन वैभव तेज उचा सकल बड़े उपजे नान। जो यह पाठ करे दरि द्यान यह जाली सा भक्ति भक्तियूत्पाठ करे जो तापरि कृपा प्रसन्नता मा गाय प्रीति होई। ॐ भूर्भुवः स्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्